कांग्रेस के नेता के लगातार बयानबाजी ला लेकर के प्रदेश के राजनीति गरमाए हुए हे। इसमें ही एक बयान पाछू दिन म कांग्रेस के विधायक कवासी लखमा डहार ले दे गे रिहिस हे, जेमे कवासी लखमा ला ऐसे कहत बताए गे रिहिस हे कि अवइया लोकसभा चुनाव में बस्तर से कवासी लखमा जीत जाही अउ मोदी मारे जाही। ये बयान ला लेकर के आज भाजपा के वरिष्ठ नेता अउ विधायक धर्मजीत सिंह ह बिलासपुर म पत्रकार वार्ता म कहिन कि कांग्रेस के नेता मन जउन हिसाब से प्रधानमंत्री ला निशाना बनावत हे, कोई उनकर सिर में लाठी मारे के बात कहत हे, कोई उनकर मरे के बात कहत हे। एकर से कांग्रेस के भीतर ऐसे षड्यंत्र के बारे में जांच होना चाहिए कि प्रधानमंत्री ला जानबूझ के निशाना काबर बनाए जात हे। यदि ये षड्यंत्र हे, त एकर भी जांच होना चाहिए। उनकर कहना रहिस कि कवासी लखमा पहले भी झीरम घाटी कांड में संदिग्ध रह चुके हैं, काबर कि वही वहां से जिंदा लौट के आए रहिन। ओकर बाद लगातार ऐसे आक्रामक बयान वो देवत हैं। एकर सेती कवासी लखमा सहित ऐसे सभी कांग्रेस नेता के बयान के जांच होना चाहिए, जउन प्रधानमंत्री के ऊपर हमला के बात करत हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।